नमो संघाय। नमो। ठीक है। धर्मा दाइ, आः माइक बन्द यानाबिज्याहुँ। नमो बुद्धाय। नेपाल परम्परागत बौद्ध अले विभिन्न शाखात लिसें नेपाल वज्रयान महायान संयुक्त ग्वसालय् स्वांया पुन्हिया दिंनिसें झीसं निथं बौद्ध धर्म देशना, बौद्ध प्रवचनया ज्याझ्वः न्ह्याका वइच्वना। थौंया बौद्ध प्रवचनया ज्याझ्वलय् बिज्याःपिं, झायादीपिं, छलपोलपिं छिकपिं सकसित लसकुस यानाच्वना। छलपोलपिन्त ज्वजलपा, नमस्ते। थौं झीत बौद्ध प्रवचन बीत बिज्यानाच्वंगु दु नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखाया सहसचिव धर्मराज बज्राचार्यजु। वसपोल बौद्ध अध्ययन विषयया छम्ह विद्यार्थी नं खः। वसपोलं थौं झीत बौद्ध दृष्टिकोणय् दान छु खः धइगु बारे झीत बौद्ध प्रवचन बिया बिज्यायेत्यंगु जुल। आः झी वसपोल धर्मराज बज्राचार्यजुयात लसकुस यानाच्वना। वसपोलयात थौं थःगु प्रवचन न्ह्याका बिज्यायेत जिं अनुरोध यानाच्वना। धर्मराज बज्राचार्यजु। हस्। यक्व यक्व सुभाय् मञ्जुश्री दाइ। हे बुद्ध, जि सदां न्ह्याबलें व चिरकाल तक छलपोलयागु शरणय् लानाच्वने फयेमा। न्ह्याका बिज्याहुँ, ठीक जुयाच्वंगु दु। वल? वइच्वंगु दु। हे बुद्ध, जि सदां न्ह्याबलें व चिरकाल तक छलपोलयागु शरणय् लानाच्वने फयेमा। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं, रत्नत्रयं नमोस्तुते। न्हापायापिं, आःयापिं, लिपायापिं सकल बुद्ध बोधिसत्वपिनित नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। बुद्धपिन्सं कना बिज्याःगु धर्मयात नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। शीलं सम्पन्नपिं संघयात नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। जन्म ब्यूम्ह मां बाःयात नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। विभिन्न शिक्षा दीक्षा बिया बिज्याःपिं गुरुपिन्त नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। श्रामणेर याना बिज्याःम्ह भन्ते अशोकयात नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। प्रव्रज्या संवर बिया बिज्याःपिं श्रद्धेय चक्रेश्वर महास्थविर स्थविर आचार्य परिषदया गुरुजु व संघ सदस्यपिनित नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। सप्त विधानोत्तर ध्यान स्यना बिज्याःम्ह अति श्रद्धेय गुरु चक्रेश्वर प्रा. डा. नरेशमान बज्राचार्य व निता निता गुरुमांयात नं नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। गुरुया नं च्वय् च्वंपिं सकल गुरुपिन्त नं नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। अले दकलय् च्वय् च्वना बिज्याःम्ह आदि बुद्ध गुरु वज्रधर सत्त्वयात नं नमस्कार याना, वन्दना याना, भागि याना। अन्तय् थन जुम लिंक व लाइभ फेसबुकय् प्रवचन न्यनेत बिज्यानाच्वंपिं दीपिं सकल न्यनामि स्वकुमिपिन्त नं नमस्कार याना, वन्दना याना। थौं जिगु प्रवचनया विषयवस्तु खः, न्हाचः नं मञ्जुश्री गुरुं धयाबिज्याये धुंकल, बौद्ध दृष्टिकोणय् दान धयागु छु खः? थौंयागु थ्व प्रवचनया झ्वलय् जिगु विषय खः, बौद्ध दृष्टिकोणय् दान धयागु छु खः? खय्‌त ला छलपोल छिकपिं, माफ यानाबिज्याहुँ। खय्‌त ला छलपोल छिकपिं झीपिं सकस्यां नं दानया बारे यक्व हे खँत न्यने, कने, स्यने व अभ्यास नं याना वयाच्वनागु हे दु। दान धयागु छु मस्यूगु नं मखु। अथे जूसां नं दानया बारे हे अझ छुं भचा अप्वः सय्‌के, सीके, थुइके दइ ला धइगु मनसायं बौद्ध दृष्टिकोणय् दयाच्वंगु दानया तःधंगु महत्त्वयात कयाः दानया हे विषयलय् जिं स्यूगु, स्यना कया तयागु छुं छुं खँ थन म्हिगः म्हिगःयागु प्रवचन धर्मदेशना स्वयां भचा फरक ढंगं थौंकन्हय्‌यागु कम्प्युटर प्रविधियात छ्यलाः पावर पोइन्ट प्रस्तुति यानाः न्ह्यब्वयाच्वनागु जुल। आशा दु, छलपोल छिकपिं सकस्यां धैर्य तयाः जिगु प्रस्तुतियात न्यना बिज्याइदी। आः जि थःगु प्रस्तुतिया विषयवस्तुलय् दुहां वनेगु उजं कयाच्वना। झीगु दानया विषयलय् प्रवचन यायेत्यनागु जूगुलिं थ्व छगू बौद्ध धर्मय् दक्वय् तःधंगु दान मानय् यानाः, उत्तमगु दान मानय् यानातःगु अनाथपिण्डकयागु ऐतिहासिक धम्मदान जेतवन विहारयागु किपा छपा थन न्ह्यब्वयागु जुल। दानयागु शाब्दिक अर्थ साधारण भाषां धायेबलय् बियेगु, इनाबियेगु, सहयोग यायेगु, त्याग यायेगु, उदार प्रकट यायेगु थें ज्याःगु, लोभ मतसे आचरण यायेगु आदियात दानयागु शाब्दिक अर्थय् काये फु। दानयागु वास्तविक अर्थ ममत्व भावया परित्याग यायेगु, आलम्बनयागु परित्याग यायेगु। दियेति अनेन दानं, परित्याग चेतना अर्थात् परित्याग चेतनायात हे दान धाःगु खः। मेगु शब्दं धायेबलय् दियेति एतेनाति दानं अर्थात् बियेगु कारणभूत चेतनायात नं दान धायेगु यानातःगु दु। दातव्यंति दानं अर्थात् दानय् वा देय वस्तुयागु परित्यागयात नं दान धाये फु। दानयागु शाब्दिक अर्थय् दुने चेतना दान, धर्म प्रज्ञा व वस्तु दानयागु द्विविध व्याख्या यानातःगु दु। दानयात बौद्ध धर्मय् दर्शनय् थुकथं व्याख्या यानातःगु दु। पुण्य सञ्चय यायेगु फलदायक साधनाया रूपय् कायेगु, बुद्धत्व लाभया लागि बोधिसत्व सिद्धार्थ दकलय् न्हापां झिगू बोधिसत्व पारमिता चर्या पूर्ण याना बिज्याःगु खःसा, व झिगू बोधिसत्व पारमिता चर्या मध्ये नं दकलय् न्हापांगु दान पारमिता चर्यायात पूर्ण याना बिज्याःगु खः। दानबलय् नं अथे हे झीसं न्ह्याबलें पाठ याना वयाच्वनागु दशपारमिता स्तोत्र गाथा थथे दु। दानबलय् नं समुद्रगत बुद्ध, दानबलाधिकतो नरसिंह। थुके छकूचा अंश झी न्यनं न्यने। दानबलय् नं जुइमाः, अथवा प्रज्ञाबलय् नं जुल। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो नमः। दानबलेन समुद्धत बुद्ध, दानबलाधिगता नरसिंह, दानबलस्य च श्रूयते सब्बं, कारुणिकस्य पुरे प्रविशन्तं। थ्व चिकिचाधंगु दानबलय् नं समुद्रगत झीसं छत्वाःचा जक थ्व हे थन न्ह्यब्वया थें व हे लाइन जक झीसं थन न्यनागु जुल। आः थुकिया अर्थयागु थ्व दानबलय् नं स्तोत्रया अर्थ थथे दु। दान छगू बल खः, छगू ऊर्जा तागत खः, छगू प्रेरणा खः, गुकियागु कारणं सिद्धार्थ गौतम बुद्ध जुइ फत। दानया बल यक्व हे दुगुलिं हे बुद्ध मनुष्यपिं मध्ये श्रेष्ठ जुया बिज्यात। दानया शब्द न्यनाः, दान यानाः, दानया बलं करुणावान बुद्धपिनिगु थासय् अर्थात् सुखावती भुवनय् लाः वनी। गथे सिद्धार्थ कुमारं विभिन्न थःगु पूर्वजन्मय् दुःखीजनपिनिगु उपरय् दया करुणा तयाः थःगु शरीरया अंगत मध्ये ला, हि, मिखा, मणि दान, धन सम्पत्ति, थः काय् म्ह्याय्‌पिं तक नं दान बियाः नं अझ थःत प्राप्त जूगु पुण्य व धर्म समेत दान बियाः दान पारमिता पूर्ण यानाः सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यात। अनंलि महापरिनिर्वाण लाभ याना बिज्यात। थथे स्वया यंकेबलय् दान हे दुःख निवारणया लागि प्रथम लँपु खः, दुःख रहितगु अवस्थाय् वनेगु लँपु खः। दान पारमिता हे सम्पूर्ण पुण्य सम्भारया आधार खः धइगु वास्तविकता दानबलय् नं स्तोत्र गाथाय् व्यक्त जुयाच्वंगु दु। थ्व च्वय्‌यु किनाच्वन थन, भचा अप्ठ्यारो जुयाच्वन, क्षमा याना बिज्याहुँ। दकलय् च्वय्‌युपति लाइन किनाच्वन। दान बीगु उद्देश्य। आः 2 नम्बरय् दान बीगु उद्देश्य छु ले धइगु विषयलय् नं झीसं चर्चा याये। लोकय् खनेदुगु दानया उद्देश्य परिदृश्य थथे दु। अनुग्रह, थःगु सामाजिक प्रतिष्ठा बढे यायेत दान बीगु। भय, खने दय्क व खने मदय्क भयया कारणं दान बीगु। 3, कीर्ति, लिपा थ्यंक कीर्ति दया च्वनेमा धकाः आशा यानाः दान बीगु। 4 नम्बर, देखासिखी दान, लोकं खनेमा धकाः लोकयात क्यनेगु नियतं दान बीगु। 5, शक्ति सञ्चयया लागि दान बीगु, गथे कि इन्द्र जुइ दयेमा, शक्तिशाली जुइ फयेमा धकाः मनय् तयाः दान बीगु। अले बिख, मि, हतियार दान बीगु। समग्र थज्याःगु दानयात तुच्छ अभिलाषा तयाः ब्यूगु दान धाइ। उच्च अभिलाषा सहित दान गथे दु छकः व नं स्वये। 1 नम्बरय् उच्च अभिलाषा सहित दानय् गुणानुस्मरण। मेपिनिगु पाखें तप्यंक वा विभिन्न प्रकारं जूगु फाइदा, लाभयागु गुणानुस्मरण यासें बियेगु दानयात उच्च अभिलाषा तयाः ब्यूगु दान धाइ। अथे 2 नम्बरय् हितसुख दान, मेपिनिगु व समाजयागु हितसुखया निम्तिं बियेगु दान। 3 नम्बरय् चित्त शुद्ध यायेगु निम्तिं वा क्लेश मदय्‌का छ्वयेगु निम्तिं बियेगु दान। 4 नम्बरय् अनासक्त दान, आसक्ति विहीन भावं बियेगु दान। 5 नम्बरय् मैत्री व करुणा दान, सत्त्व प्राणीप्रति असीम मैत्री व करुणा सहितयागु सहयोगी भावं बियेगु दान। 6 नम्बरय् पूजाभाव दान, पूजाभावं बियेगु दान, विशेष यानाः गुरुपिन्त बियेगु दान। थज्याःगु दानयात उच्च अभिलाषा तयाः ब्यूगु दान धाइ। दानयागु महत्त्व। बौद्ध धर्म व दर्शनय् दानयागु तःधंगु महत्त्व दु। श्रद्धापूर्वक दुनुगलंनिसें त्याग यानाः सुनां थःके दुगु वस्तु आवश्यक जूपिन्त बिल धाःसा व दान खः। बौद्ध धर्म व दर्शन कथं थःम्हं छुं हे इच्छा आकांक्षा मतसे बहुजन हिताय, बहुजन सुखायया लागि श्रद्धापूर्वक बियागु दानं महाफल व बोधिज्ञान लाभ जुइ। बौद्ध धर्म कथं अनित्य संसारय् दानयात हे नित्यतायागु प्रतीक मानय् यानातःगु दु। दशपारमिता स्तोत्रय् दान पारमितायात हे दकलय् न्हापा ब्वनाः दानयागु बलं बुद्धत्व लाभ, सर्वोच्च शिखरय् थाहां वनेगु स्वानया रूपय् व स्वर्गयागु मार्गया त्वाथःया रूपय् वर्णन यानाः दानयात हे दकलय् न्हापांगु थाय् बियातःगु दु। प्रत्येक व्यक्तिं आत्मभाव, स्वार्थ भाव त्वःताः श्रद्धापूर्वक दान यात धाःसा आसक्ति कम जुयाः त्याग भावना बढे जुइ। त्यागमय जीवन अपनय् यानाः दान पारमिता चर्या शुद्ध रूपं यात धाःसा चित्तय् एकाग्रता वयाः ध्यान समाधि स्थिर जुइ। थुकथं बौद्ध धर्मग्रन्थय् दानयागु महिमा अप्रमेय वा असंख्य व महत्त्व जाःगु खँ विशेष रूपं उल्लेख यानातःगु दु। दानयागु महत्त्व व आवश्यकतायात महसुस यानाः इलय् ब्यलय् अनेक थासय् बौद्ध गृहस्थ उपासक उपासिकापिन्सं श्रद्धा भक्तिं दान पुण्य ज्याया रूपय् पञ्जरां, सम्यक दान, नरां पञ्जरांयागु आयोजना यानाः थुकियागु उचित संरक्षण व संवर्धन लिपा तकं जुयेमा धइगु मनसाय तयाः अनेक दान दत्त गुथि नं स्वनातःगु दु। शीलं सम्पन्न जुयाः, दान सुयात बीगु? शीलं सम्पन्न जुयाः फुक्क संयोजन व बन्धनं मुक्त जूपिन्त दान बियेमाः। निपूर्ण, निष्पाप व छुं नं आशा मयाइपिं मल विकार रहितयापिन्त दान बीमाः। संसार सागरयागु ममत्व शून्य जुइ धुंकूपिन्त दान बीगु यायेमाः। अप्पु दीपो भवयागु अभ्यासय् लगे जुयाच्वंपिन्त दान बीगु यायेमाः। प्रज्ञा ज्ञान व ध्यानय् प्रतिष्ठित जुयाच्वंपिन्त दान बीगु यायेमाः। स्मृतिवान सहित बहुजनया लागि समर्पित व शरण वनाच्वंपिन्त ई कथं दान बियेमाः। अर्थात् रागमल, द्वेषमल व मोहमलयात परित्याग याये धुंकूपिन्त दान बियेमाः। थुकिया अलावा अशक्त, असहाय, दुर्बलपिन्त नं दान बियेमाःगु बुद्धं कनाबिज्याःगु दु। दान गथे यानाः यायेगु? दानयागु मात्रा न्ह्याक्व हे दःसां, दानयागु विषयवस्तु अति उत्तमगु जूसां यदि व दान सत्कार यानाबिल धाःसा, दुनुगलंनिसें निस्वार्थ भावनां बिल धाःसा, थःगु हे ल्हातं बिल धाःसा, अर्थात् वांछ्वया मबिल धाःसा, महादान जिं हे यानागु खः धकाः अभिमान मक्यंसे बिल धाःसा, व दान सत्कारपूर्वक निस्वार्थ भावना सहितं थःगु हे ल्हातं व अभिमान मक्यंसे याःगु सिद्ध जुइ। दान सम्बन्धी व्यापक ज्ञान व्यापक नक्सां थुइकेगु, अथे धयागु दान ब्यूम्ह, दान ब्यूगु वस्तु व दान काःम्ह स्वंगुलिं हे अनित्य व मायाजाल जक खः धकाः सीकाः थुइकाः दान बीमाः। अले दान बीगुपाखें दान यायेगु भावना वृद्धि जुइ। दान बियागु पुण्यं सकल प्राणीपिन्सं बुद्धत्व प्राप्त याये फय्केमाः। फय्केमाः धकाः दान व, फय्केमाः धकाः व दान बियागु वस्तुप्रति छुं भति हे आसक्ति मदय्क वा दान बियागुया फलया आशा मयासें प्रज्ञा ज्ञान सीकाः थुइकाः होश यानाः दान यायेमाः। थथे दान यायेबलय् दान यायेगु चित्त झन हे बल्लाना वइ। दान यानागुलिं सकल प्राणीपिनि बोधि ज्ञान लाभ लायेमा धकाः समर्पण यानाः दान यात धाःसा दान व्यापक जूवनी। थःत छुं आशा मयासे सकसितं बुद्धत्व प्राप्त जुयेमा धकाः दान ब्यूसा दान यायेगु चित्त अभिवृद्धि जुइ। गथे महासागरय् कुतुं वंगु लः छफुति जक हे जूसां गुबलें मदयावनी मखु, गुबलय् तक महासागर दयाच्वनी। अथे हे बोधि ज्ञान मनय् तयाः बियागु दान बोधि ज्ञान प्राप्त जुइबलय् तकं दयाच्वनी, फुनावनी मखु। शून्यता व करुणा भावं बियागु दानया पुण्य पवित्र जुयाच्वनी। गुकिं यानाः हानं हानं संसारय् वये माली मखु। थथे दान यानागुया फल थथे दु। अथे दान यानागुया फल थथे दु। गुम्ह बोधिसत्वं फुक्क संसारया वस्तुत मायाजाल व शून्य जक खः धकाः ज्ञान दय्काः सम्पूर्ण प्राणीपिनिगु दुःख निवारण याये धकाः दान बी, व बोधिसत्वया दान पारमिता पुरय् जुइ। अले बोधि ज्ञान प्राप्त जुइ। बुद्धं धया बिज्याःगु दु, पुब्बेव दाना सुमनो ददं चित्तं पसादये, दत्वा अत्तमनो होति एसा अञ्ञस्स सम्पदा। अर्थात् दान बिये न्ह्यः दातायागु चित्त शुद्ध जुयेमाः। दान बियाच्वनीबलय् चित्त प्रसन्न जुयाच्वंगु जुयेमाः। दान बिये धुंकाः नं प्रसन्न चित्त हे जुयाच्वंगु जुयेमाः। थथे यानाः यानागु दानयात महादान धाइ। व थुकिया फल उच्च व उत्तमगु जुइ। दान गुकथं बियेगु? श्रद्धा दान, श्रद्धा भाव तयाः दान बियेगु। 2 नम्बर सकच्च दान, सावधान जुयाः दान बियेगु। 3 नम्बर कालेन दान, ई कथं दान बियेगु। 4 नम्बर अनुग्रहित चित्तनो दान, अनुग्रहित भावं दान बियेगु। 5 नम्बर अतानच्च परच्च अनुपहन्य दान, सुयातं नं हानि मजुइगु वस्तुया दान बियेगु। आः मेगु झीगु बुँदा खः पारमिता। बौद्ध धर्मय् पारमितायागु तःधंगु महत्व दु। पारमिता धयागु पूर्णता खः। थुकिया स्पष्ट अर्थ कुशल चर्यां निर्वाण तक थ्यंकेगु हे पारमिता खः। स्वंगू बोधि, श्रावक बोधि, प्रत्येक बोधि व सम्यक सम्बोधि मध्ये थःत प्रसन्न वा स्वीकार्य जूगु छगू बोधि प्राप्तिया लागि सांसारिक बन्धनं मुक्तगु निर्वाणया प्रार्थना यानाः कुशल चर्या यायेगुयात पारमी वा पारमिता धाइ। बुद्ध बोधिसत्व जुयेत षट् पारमिता वा 10 पारमिता चर्यां थःत पूर्ण यायेमाः धइगु अनिवार्य यानातःगु दु। ललित विस्तर दिव्यावदान महावस्तु अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता आदि बौद्ध साहित्य ग्रन्थय् नं षट् पारमिता व 10 पारमितायागु उल्लेख यानातःगु दु। महायानी परम्परा कथं षट् पारमिता धकाः दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान व प्रज्ञायात थुइकी। थेरवादी परम्परा कथं 10 पारमिता धकाः 1 दान पारमिता त्याग, 2 शील पारमिता नैतिक गुण, 3 नैष्क्रम्य पारमिता अनासक्ति वैराग, 4 प्रज्ञा पारमिता यथार्थ ज्ञान, 5 वीर्य पारमिता उत्साह, 6 क्षान्ति पारमिता सहनशीलता, 7 सत्य पारमिता यथार्थ वचन, 8 अधिष्ठान पारमिता प्रतिज्ञा, 9 मैत्री पारमिता समता भाव, समान भाव, 10 उपेक्षा पारमिता मध्यस्थतायात थुइकी। च्वय् उल्लेख जुयाच्वंगु 10 पारमिता छगू छगू पारमितायात पारमिता, उपपारमिता व परमत्त पारमिता यानाः स्वंगू स्वंगू रूपय् ब्वथलाः 30गू संख्याय् ब्वथलातःगु दु। अथे हे बुद्ध, प्रत्येक बुद्ध वा अरहत जुयेगु लागि 10 पारमिता, प्रत्येक बुद्धयागु लागि 10 पारमिता व 10 पारमिता, 10 उपपारमिता यानाः 20गू, 20 वटा पारमिता व सम्यक सम्बुद्धयागु लागि फुक्क 30गू पारमिता गुणधर्म पुरा यायेमाःगु अनिवार्य दु धइगु खँ बौद्ध साहित्यय् उल्लेख जुयाच्वंगु दु। बुद्धयागु थःगु हे आदर्शमय जीवन व श्रेष्ठतम चरित्रं यानाः बुद्ध थुगु संसारय् प्रसिद्ध जुया बिज्याःगु खः। बुद्धयागु थ्व हे आदर्श व श्रेष्ठतम चरित्रयागु अभ्यासयात पारमिता गुणधर्म पुरा यायेगु धाइ। दान पारमिता। झी थन वयाः 10 पारमिता मध्ये झीसं दान पारमिता, दानया बारे खँ ल्हायेत्यनागु जूगुलिं थ्व दान पारमिताया बारे थन चर्चा यायेत्यनागु जुल। दान पारमिता धइगु त्याग नं धाइ। दान पारमिता 10 पारमिता चर्यायागु दकलय् न्हापांगु व मुख्यगु पारमिता चर्या खः। परित्याग दान पारमितायागु लक्षण खः। बीगु वस्तु नाप लोभ मदइगु थुकियागु रस कृत्य खः। अले वस्तु नाप प्यम्ह पुनीगु थुकियागु प्रत्युपस्थान अनुभूति खः। बोधिचर्यावतार ग्रन्थयागु शब्दय् चित्तयागु उत्सर्ग वृत्तियात हे दान पारमिता धाइ। दान बीम्ह दातायागु बाह्य वस्तुइ प्यपुनाच्वंगु थःगु लोभयात त्याकेत छुं नं वस्तु बियेगु हे दान पारमिता खः। दान वस्तु व दातायागु कठिन त्याग कथं दान पारमिता स्वंगू प्रकारयागु दु। क, दान पारमिता धन सम्पत्ति, काय् म्ह्याय् व कलाः आदि परित्याग यायेगु। ख, दान उपपारमिता थःगु शरीरयागु अंग प्रत्यंग हे परित्याग यायेगु। ग, दान परमत्थ पारमिता थःगु जीवन प्राण पर्यन्त उत्सर्ग यायेगु। दान पारमितायागु उदाहरणयात स्पष्ट याइगु यक्व बोधिसत्व चर्याया बाखंत दु। गथे कि वेस्सन्तर जातक, सीलव जातक, शिवि जातक, जयदिस्स जातक, सस जातक, महासत्वया बाखं आदि। दान पारमिताया बारे बुद्धं थथे धया बिज्याःगु दु। यथापि कुम्भो सम्पूर्णो येस कस्सचि अधोगतो वमते उदकं निःशेषं न तत्थ परिरक्खति। तथैव याचके दिस्वा हीनमुक्कत्थ मज्झिमे ददाहि दानं निःशेषं कुम्भो भये अधोगतोति। अर्थात् गथे यानाः जाःगु घःयात सुनानं भ्वपुइका बिल कि फुक्क लः वाइ, अन छप्ति लः नं ल्यं दइ मखु। अथे हे छं उत्तम, मध्यम व निम्न फुक्क तहयापिं याचक खनाः भ्वपुइकातःगु कलश थें जुयाः फुक्क दान या। थ्व हे बुद्धयागु आदर्श खः, निदान बाखं खः। नेवाः बौद्ध परम्पराय् बुद्धया शिक्षा कथं सम्यक सम्बोधिया मार्ग अवलम्बन यायेगु झ्वलय् दान पारमितायात महत्त्वपूर्ण स्थान बिया वयाच्वंगु दु। अनित्य धकाः, शून्य धकाः थुइकाः, त्याग चित्त जुइकाः, करुणावान जुयाः सकल प्राणीपिं दुःख व दुःखया कारणं मुक्त जुइमा व सुख व सुखया कारणं संयुक्त जुइमा धकाः आशिका यानाः दान यात कि पारमिता पूर्ण, 10 पारमिता पूर्ण जुइ। अले सम्यक सम्बोधि प्राप्त जुइ। थुके धर्म यायेमाः धइगु हे दान यायेगु खः धयागु नेपाःया बौद्धतय्गु संस्कारय् लानाच्वने धुंकल। दानयागु प्रकार, दान ग्वःगु प्रकार दु धइगु विषयलय् चर्चा यायेत्यना। अंगुत्तर निकायलय् चेतना दान व वस्तु दान, दानयात निगू भागय् ब्वथलातःगु दुसां व्याख्या धाःसा स्वंगू प्रकारं यानातःगु दु। एक, आमिष दान वा वस्तु दान, दुई, अभय दान, तीन, धम्म दान। आमिष दान वा वस्तु दान धइगु छु खः थुइके। फुक्क प्रकारं उपकारी अथवा हित सुख बियेगु बाह्य वस्तु वा भौतिक पदार्थयागु दान आमिष दान वा वस्तु दान खः। गृहस्थपिन्सं संघया दुजःपिं गथे कि भिक्षु भिक्षुणी आदि वा मेपिं सत्त्व प्राणीपिनिगु जीवन निर्वाहया लागि बियेगु दान वस्तुतः आमिष दान खः। सत्त्व प्राणीपिनिगु जीवन प्रतिकूल जुइगु अहित जुइगु वस्तुयागु दानयात आमिष दान धाइ मखु। गथे कि हात हतियार दान, मद्य दान, विष दान। बिम्बिसार, अनाथपिण्डक, प्रसेनजित, अजातशत्रु, सम्राट अशोक, कनिष्क, राजा वट्टगामिनी, हर्षवर्धन आदिपिन्सं बुद्ध शासनयागु विस्तार यायेगु निंतिं यक्व हे धनराशि खर्च यानाः दान याःगु उल्लेख दु। थुपिं फुक्क आमिष दान खः। थुपिं अग्रजपिनिगु महान परित्यागया कारणं हे बुद्ध शासन थौं तक दयाच्वन। वस्तु दान जक मखु, श्रम दान यायेगु नं आमिष दान हे खः। आमिष दानं लोभ चित्त व क्लेश चित्तयात दमन यायेत ग्वाहालि याइ। गथे कि सुजातायागु खीर दानं बुद्धयात बोधि ज्ञान लाभ यायेत सिद्ध जूगु व चुण्डकौमारयागु भोजन दानं महापरिनिर्वाण लाभ जूगु। देवदत्त अभयदान काःम्ह छम्ह प्रमुख पात्र खः। थ्वयां अलावा भय, डर व त्रासय् म्वानाच्वंपिं सत्त्व प्राणीपिं, प्राणी व मेपिं प्राणीपिनिगु रक्षा यायेगु, रक्षित यायेगु, क्षमा माफी बियेगु आदियात अभयदानया रूपय् थुइके फु। अभयदानया बारे बुद्धं थथे धया बिज्याःगु दु। सब्बे तस्सन्ति दण्डस, सब्बे भायन्ति मच्चुनौ, अत्तान उपम कत्वान हनेय्य न घातये। अर्थात् सकल जीवित प्राणीपिं दण्ड खनाः ग्याः, सकलें म्वानाच्वने यः, उकिया लागि सकल प्राणीपिनित थः समान भाःपा स्यायेगु, पालेगु याये मते व मेपिन्त नं याके मते। अभयदान निगू प्रकारया दु। क, अव्यापाद वितर्क, मैत्री चित्त नं धाइ थुइत। सुं नं प्राणी वा सत्त्व प्राणीप्रति दुनेयागु चित्तंनिसें कुबल वा अकुशल भाव मतयेगु, मैत्री चित्तं युक्त जुयाः प्राणी वा सत्त्व प्राणीयागु कल्याण जुयेमा धकाः साधना यायेगु। ख, अविहिंसा वितर्क अथवा करुणा चित्त। सुं नं प्राणी वा सत्त्व प्राणीप्रति दुनेयागु चित्तंनिसें दुःख कष्ट बियेगु ज्यां अलग्ग जुयाः करुणापूर्ण चित्तं युक्त जुयाः प्राणी वा सत्त्व प्राणीयागु कल्याण जुयेमा धकाः साधना यायेगु खः। आः 3 नम्बर धम्मदान। आडम्बर धर्मय्, मिथ्या धर्मय् तक्यना च्वंपिन्त सद्धर्म व सत्मार्गय् हयेत बोधिचित्त नाप थःम्हं स्यना कयागु व स्यूगु ज्ञानयात इनेगु हे धम्मदान खः। सत्त्व प्राणीयागु फुक्क क्लेश नाश यायेगु निंतिं तथागत शास्तायागु अनुत्तर धर्मदेशनायात सूत्र व शास्त्र सम्मत थःगु सामर्थ्यं भ्याः जुत्तले बोध याकेगु ज्याय् लगे जुयेगु नं धम्मदान हे खः। दकलय् न्हापांगु भिक्षु संघ निर्माण याये धुंकाः बुद्धं थथे धया बिज्याःगु दु। चरत्थ भिक्खवे चारिकं बहुजनहिताय बहुजनसुखाय लोकानुकम्पाय। बुद्धयागु थ्व उद्घोष धम्मदानयागु न्हापांगु उद्घोष खः। बुद्धत्व लाभ याना बिज्याःगु 45 दँ तक, 45 दँ तक दुःख चक्रय् फँसय् जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिनिगु उन्मुक्ति व उद्धारया लागि, लोकयागु हितानुकम्पाया लागि गां, नगर, निगम, जनपद, महाजनपदय् सद्धर्मया देशना यायां 80 दँ, 80 दँया उमेर तक लगे जुया बिज्याःगु नं धम्मदान हे खः। उकें तथागतं धया बिज्याइ, सब्बदानं धम्मदानं जिनाति, अर्थात् फुक्क दानयात धम्मदानं त्याकी। छाय्धाःसा प्रज्ञा हे मनूतय्गु रत्न खः, बिना धम्मदान प्राणीपिं प्रज्ञावान जुइ मखु। आः झी मेगु विषयलय् छत्वाःचा थन चर्चा यायेत्यनागु जुल, दानयागु तह निर्धारण। बुद्धं धया बिज्याःगु दु, आबुसो, कीर्ति एवं थःगु गुण क्यनेगु इच्छां यायेगु दान हीन दान खः। कुशल फल लायेमा धकाः इच्छां यायेगु दान मध्यम दान खः। छुं नं प्रकारयागु लाभ फलया इच्छा मयासें लोकय् सज्जनपिन्सं दान बियाच्वन, उकिं जिं नं दान यायेमाः धकाः बिचाः यानाः थुइकाः निष्काम भावं यायेगु दानयात प्रणीत उत्तम दान धायेगु याइ। बुद्धं थथे धया बिज्याःगु दु, आबुसो, थःत उच्छम धकाः क्यनेगु व कतःयात तुच्छ क्यनेगु इच्छां यायेगु दान हीन दान खः। थज्याःगु इच्छा मतसे केवल लौकिक सुखया कामना यानाः यायेगु दान मध्यम दान खः। जि जिगु लागि मखु, सत्त्व प्राणीयागु मार्ग व फल सुखयागु कामना यानाः यायेगु दानयात प्रणीत उत्तम दान धायेगु याइ। बुद्धं हानं थथे धया बिज्याःगु दु, आबुसो, भव सम्पत्तिया कामना यानाः यायेगु दान हीन दान खः। केवल थः जक सांसारिक प्रपञ्चं मुक्त जुयेत यायेगु दान मध्यम दान खः। सकल प्राणीया, सत्त्व प्राणीयागु मुक्तिया लागि बोधिसत्त्वपिन्सं याइगु पारमिता सहितयागु दानयात प्रणीत उत्तम दान धायेगु याइ। बुद्ध शासनय् थज्याःगु प्रणीत उत्तम दान अनाथपिण्डक सुदत्त महाजनं याःगु खः। आः मेगु विषयवस्तु, दानया फल। दान छगू, तर फल यक्व। बुद्धं थथे धया बिज्याःगु फलया सम्बन्धी, भो सारिपुत्र, छम्ह मनुखं फल प्राप्तिया आशा यानाः दान बी, संकुचित चित्तया तयाः दान बी, लाभ सत्कार प्राप्तिया कारणं दान बी, सी धुंकाः सुख भोग याये दइ ला धइगु मतिइ तयाः दान बी, अज्याःम्ह मनूयात दान फल दइ मखु। सारिपुत्र, मेम्ह मनुखं फल प्राप्तिया आशा मयासें दान बी, संकुचित चित्त मतसें दान बी, लाभ सत्कारया आशा मतसें दान बी, सी धुंकाः सुख भोग याये दइ ला धइगु मतिइ मतसे दान बी, अज्याःम्ह मनूयात महाफल लाभ जुइ, महाआनिशंस शुभ फल लाभ जुइ। बुद्धं हानं थथे धया बिज्याःगु दु, आबुसो, भिक्षुगणपिं, दान बीबलय् न्यागू फल लाभ जुइ। एक, दाता बहुजनया प्रिय जुइ। दान ब्यूम्ह दाता बहुजनया प्रिय जुइ। सत्पुरुषपिं न्ह्याबलें व दातायागु सहयोगी जुइ। कल्याण कीर्ति शब्द यश प्यंगू दिशासं फैले जुइ, व दातायागु कल्याण कीर्ति। अले स्वयं शीलय् प्रतिष्ठित जुइ, भोग सम्पत्ति लाभ जुइ, नापं थःम्ह मिसा व छेँया जहान परिवारपिं नं धर्मय् लीन जुइ। सी धुंकाः सुगति स्वर्गलोकय् उत्पन्न जुइ। उकिं बुद्धं धया बिज्याःगु दु, इच्छा आकांक्षा सहितं बियागु दान त्यासा बियाः ब्याज कायेगु थें हे जक खः। थज्याःगु दानं फल प्राप्ति जुइ मखु, अर्थात् मखुगु मनय् तयाः बियागु दानं थःके दुगु पुण्य नापं विनाश जुयावनी। दानया मेमेगु फल थुकथं दु। शून्यता ज्ञान दय्काः प्राणीपिनिगु दुःख खनाः करुणायुक्त जुयाः दान बिल कि थःत माःगु मखुसां हे सुखया सामग्री पुरे जुयाच्वनी। दरिद्र जुयाः छुं मदय्काः, नये मखंकाः, पुने मखंकाः, च्वनेगु थाय् मदय्काः च्वने माली मखु। वयात माःगु तक पुरे जुयाः सुखी जुयाच्वनी। आमिष वस्तु दान बियागुलिं बल्लानाः बांलानाः सुखी जुयाच्वनी। अभय दान यानागुलिं मारतय्सं थी फइ मखु, इपिं सिकं थः न्ह्याबलें बल्लानाच्वनी। धम्म दान बियागुलिं बुद्ध बोधिसत्वपिं दर्शन याये दइ, नापं च्वने दइ, थःगु इच्छा फुक्कं पुरे जुइ, अर्थात् धम्मकाययात त्वपुयातःगु फुक्क मदयाः बुद्धपिं नाप च्वने दइ, अले बुद्धत्व प्राप्त यायेगु इच्छा पूर्ण जुइ। बौद्ध दृष्टिकोणय् दान धयागु छु खः धइगु विषयलय् जिं थुलि चर्चा प्रस्तुति यानागु जुल। थुके छुं मगाःमचाः जूगु वा द्वंबिद्वं जूगु दःसा जि छम्ह नकतिनि नकतिनि बौद्ध धर्मया शिक्षा ज्ञान लाभ याना वयाच्वनाम्ह बौद्ध विद्यार्थी खः धइगु मनय् तयाः छलपोल विद्वान वर्गपिन्सं जितः क्षमा याना बिज्याहुँ। क्षमा याना बिज्याहुँ दिसँ। आः वयाः नेपाल मण्डलय् चले जुया वयाच्वंगु दान परम्परा व संस्कृतिया बारे नं जिं सःस्यू थें छुं चर्चा याये त्यनाः न्ह्यब्वया च्वनागु जुल। आशा दु, छलपोल छिकपिं सकस्यां भचा धैर्य तयाः थुगु प्रस्तुतियात नं अन्त्यय् तक न्यना बिज्याइदी। आः जि विषयवस्तुलय् दुहां वने। नेपाल मण्डलय् चले जुया वयाच्वंगु दान परम्परा। दान परम्परा अभ्यास। दान बुद्ध धर्मयागु छगू प्रमुख अभ्यास खः। दानं मेपिनिगु उपकार जुइगु व थःत पुण्य सम्भार बढे जुइगु कामना याइ। बोधिचर्याया लागि दान अपरिहार्य खः, अपरिहार्य कर्म खः। नेपाल मण्डलयागु वज्रयानी समाजय् दान ज्यायात सामाजिकरण यानाः दान ज्या मयासें मज्यूगु याना ब्यूगु दु। उकिं नेपाल मण्डलय् दान यायेगु ऐच्छिक जक मखु, पुरे याये माःगु छगू संस्कृति नं खः। देवस्थल आदि थासय् फ्वनाच्वनीपिं दीन दुःखी गरिब असहायपिन्त न्हियान्हिथं दान याइ। अथे हे पुजा याये बहःपिं गुरु पुरोहितपिन्त नं दान यायेगु याइ। अथे हे फुक्कसितं सार्वजनिक रूपं दान यायेगु नं याइ। थौंकन्हय् भिक्षु भिक्षुणीपिन्त नं दान यायेगु क्रम बढे जुयाच्वंगु दु। दान ज्या सिधय्काः गुरुजुपिं भिक्षु भिक्षुणीपिन्त भोजन नं याकेगु चलन दु। दान दिवंगत जूपिनिगु नामं नं बी। सतजीवपिनिगु नामय् नं दान याइ। देय वस्तु दानयागु प्रकृति भर परे जुइ। दीन दुःखी असहाय व गरिबपिन्त उमिगु आवश्यकता कथं वा दातायागु इच्छा कथं न्ह्यागु नं वस्तु दान याइ। उगु दानया छुं नं निश्चित तिथिमिति दइ मखु। स्वेच्छां छुं नं वस्तुया वा छुं नं अवसरय् दान याइ। गुरु, पुरोहित, वज्राचार्य व शाक्यपिन्त थःथःगु गच्छे कथं दान बियेगु ज्या निश्चित पर्वय् याइ। अथे हे फुक्कसितं सार्वजनिक रूपं छुं छुं निश्चित पर्वय् नं दान बी। गुरुपिन्त बीगु देय वस्तु दान प्रकृति भर परे जुइ। थ्व छपाः किपा संघदान नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखां नेपाल वज्रयान महाविहार संघयात संघदान याःगु इलय्‌यागु किपा खः। नेपाल मण्डलय् बौद्धतय्‌सं थीथी अवसरय् विभिन्न किसिमं दान बिया वयाच्वंगु दु। दान बीगु झ्वलय् थनयापिन्सं जन्मदिन पतिकं धौबजि, सिसाफुसा दान बिया वयाच्वन। ल्वय् जुइबलय् ल्वय् क्वलाकेत विशेष दान बीगु चलन दु। अथे हे मनू सिनाः लत्याबलय् गुरुजुयात सीम्ह जक मखु, सत्त्व प्राणीपिं सकल दुःखं मुक्त जुइमा धकाः दान बिया वयाच्वंगु दु। खाइसंलु कुन्हु साखःति त्वंकेगु, गुंलाबलय् सिसाफुसा दान बीगु, गुंलां हे पञ्जरां बीगु, यँज्याः पुन्हिबलय् समय्‌बजि इनेगु, यःमरि पुन्हिबलय् यःमरि दान यायेगु, कतिं पुन्हिबलय् हलिंमलिं ब्वयाः हलिंमलिं इनाः नयेगु, घ्यःचाकु संलुबलय् ख्वपय् सम्यक दान पर्व, दँय्‌दसं येँय् 12 दँय् छकः, यलय् 5 दँय् छक्वः सम्यक दान पर्व न्याना वयाच्वंगु दु। थ्व बाहेक श्रद्धावानपिन्सं नरां पञ्जरां न्यायेकेगु चलन नं दु। अथे हे सम्यक महादान नं व्यक्तिगत रूपं निदँ स्वदँ पाक्क मदिक्क याना वयाच्वंगु दु। श्रद्धावानपिन्सं लसतां विभिन्न दशकर्मया अवसरय् संघया नायः आजुपिन्त भोजन दान यायेगु चलन यलय् दु। थ्व बाहेक थौंकन्हय् विभिन्न अवसरय् हि दान, किडनी दान, मिखा दान बीगु चलन नं जुयाच्वंगु दु। अथे हे भिक्षु संघयात विहार निर्माण यायेत जग्गा दान व विहार समेत दय्काः दान बियावःगु खँ लिच्छवि कालया जुजु वृषदेवया पालय्‌निसें ऐतिहासिक कथं विभिन्न व्यक्तित्वपाखें सुरु जूगु इतिहासं प्रमाणित याना वयाच्वंगु दु। थ्व परम्परा निरन्तर थौं तक नं न्ह्याना वयाच्वंगु दु। थौंकन्हय्‌यागु विहार दानया ज्वलन्त उदाहरण खः झीसं लुम्बिनी दय्‌काच्वनागु नेपाल वज्रयान महाविहार। थ्व झीगु लुम्बिनीयागु नेपाल वज्रयान महाविहारयागु किपा जुल। नेपाल मण्डलय् चले जुया वयाच्वंगु मुख्य मुख्यगु दानया प्रकारयागु अध्ययन यायेबलय् कम्ति नं प्यंगू प्रकारयागु दानया चर्चा याना वयाच्वंगु दु। प्यंगू प्रकारयागु दान थुकथं दु। सामान्य दान, पञ्जरां, नरां पञ्जरां, सम्यक दान। सामान्य दान धइगु छु खः, व नं झीसं थुइके। पिण्डपात्र वा जाकि, ध्यबा व मेमेगु सामान्य वस्तुत वा दातायागु इच्छां छुं नं वस्तुत दान यायेगु प्रकृतियागु दानयात सामान्य दान धाये फु। छुं नं दिनय् वा छुं नं अवसरय्, गथे कि बुदिं आदिया अवसरय् थज्याःगु ऐच्छिक रूपं दान यायेगु याइ। थन छपा झी नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखां दँय्‌दसं न्यायेका वयाच्वंगु सामूहिक पञ्चदान ज्याझ्वःया किपा। आः पञ्जरां, पञ्जरां धइगु छु? भाद्र कृष्ण पक्ष त्रयोदशीया दिनय् नेपाल मण्डलया कान्तिपुर, भक्तपुर, मध्यपुर, बन्देपुर, बन्देपुर धइगु भोंत बनेपायात धाइ, पनौती आदि थासय् यल बाहेकं पञ्जरां अर्थात् पञ्चदान पर्व मानय् याइ। यलय् हरेक वर्ष श्रावण शुक्ल अष्टमीया दिनय् पञ्चदान बीगु परम्परा दु। यलयागु पञ्चदानयात यल पञ्जरां नं धाइ। पञ्चदान पञ्जरां नामं प्रसिद्ध दु। थौंकन्हय् यक्वस्यां पञ्चदान धायेगु याना हःगु दु। संस्कृत शब्द पञ्चदानया अपभ्रंश पञ्जरां खः धाइपिं नं दु। पञ्जरां धकाः जाकि, छ्व, चि, ध्यबा, खीर आदि दान याइ। स्वेच्छां न्ह्यागु नं वस्तु दान याये ज्यू। हानं छपा किपा, सामूहिक पञ्चदान ज्याझ्वःया किपा। पञ्चदान पर्वया दिनय् गुरु वज्राचार्य व शाक्य भिक्षुपिनित दीपंकर बुद्धयागु सर्वसंघया रूपय् दान प्रदान याइ। बौद्ध अवदानय् श्रावण कृष्ण पक्ष त्रयोदशीया दिनसं सत्ययुगयागु उदय जूगु उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं उगु दिनस दान याःसा सत्ययुगय् दान यानागु फल प्राप्त जुइ धकाः वर्णन यानातःगु दु। पञ्चदान पर्वय् विशेष यानाः न्यागू प्रकारयागु वस्तुत पुजा ज्वलं, भोजन, ग्वाः, वासः व न्हियान्हिथंया जीवनय् उपयोगी सामग्रीत दान बीगु याइ। थुकथं न्यागू प्रकारयागु वस्तुत दान बीगु जूगुलिं थ्व पर्वयात पञ्चदान धाःगु धाइपिं नं दु। थ्व पर्वय् खीर भोजन नं याकी। थन छगू झी सामूहिक पञ्चदान ज्याझ्वःया किपात। पञ्चदान पर्वय् दान बीम्ह दानपतिं थःगु छेँय् वा सामूहिक रूपं विहार चोकय् दानशाला दय्काः बौद्ध पौभाः, किपा, दीपंकर बुद्ध वा बुद्धया मूर्ति समेत प्रदर्शित यानाः थःगु पुरोहित वज्राचार्यपिंपाखें दान बीगु वस्तुत फुक्क संकल्प याकाः दकलय् न्हापां दीपंकर बुद्ध, स्वयम्भू महाचैत्य, क्वापाःद्यः आदियात पुजा यानाः भाग नं तइ। व धुंकाः गुरु वज्राचार्यपिन्त दान बी। अले जक मेपिं वज्राचार्य गुरु व शाक्य भिक्षुपिन्त दान बीगु याइ। नेपाल मण्डलयागु मेमेगु थासय् वज्राचार्य गुरु व शाक्य भिक्षुपिं याकःचा याकःचा वनाः नं वा सामूहिक रूपं नं दानपतियागु छेँय् आगमय् वनाः पञ्जरां काः वनी। तर ख्वपय् अन दुगु न्याम्ह दीपंकर बुद्धयागु प्रतिमा न्ह्यःने तयाः सकल वज्राचार्य गुरुपिं व शाक्य भिक्षुपिं ल्यूल्यू लस्करं च्वनाः पञ्जरां काः वनेगु याइ। थन छपा पञ्जरां बियाच्वंगु किपा जुल। पञ्चदानया दिं अतिरिक्त स्वेच्छां छुं नं अवसरय् निश्चित संख्या गुरुपिनित पञ्जरां बीगु चलन नं दु। दान बीगु देय् वस्तुयात परम्परागत रूपं पञ्जरां ज्वलं धाइ। उपिं पञ्जरां ज्वलं वा देय् सामग्रीत क्वय् बियातःकथं दु। जाकि, छ्व, वा, चि, गेरागुलि, खीर, ध्यबा, छुचुं, वाउँचा, वासः, मुलु, सुका, खिपः, साखः ति त्वनेगु, कलम, लःथल, दन्तमञ्जन आदि दान बियेगु सामग्रीत खः। थथे पञ्जरां बीबलय् पञ्जरां काः वंपिं गुर्जुपिन्सं दानगाथा ब्वनाः दान बीपिं दातापिनिगु उत्तरोत्तर प्रगति, सुस्वास्थ्य, दीर्घायुया कामना याइ। व दानगाथा गथे ब्वनी छत्वाःचा झी थन स्वये, न्यने। नमो धर्माय, नमो संघाय, ओं नमो दीपंकराय। छत्वाःचा झी दानगाथा गथे ब्वनी धइगु जुल। आः थन छगू पञ्चदानयागु हे सामूहिक पञ्चदान, येँयागु सामूहिक पञ्चदानयागु किपाया लुमन्ति जुल। आः मेगु स्वंगूगु, मेगु पञ्जरां नरां पञ्जरां धकाः दु। दातायागु स्वेच्छां दान पर्वकालय् वा मेगु छुं दिनय् विशेष प्रकारयागु मञ्च दानशाला निर्माण यानाः सुथंनिसें बहनी तक वःपिं गुरुपिं सकसितं बीगु दानयात नरां पञ्जरां धाइ। च्वय् उल्लेख जूगु पञ्जरां सामग्रीया साथसाथै दकलय् न्हापां दान काः वइम्ह गुरुयात फुसा छेँ, बुँ, नोकर, चाकर आदि नापं दान याइसा मफुसा प्रतीकात्मक रूपं अप्पा, चा नापं मेमेगु सामग्रीत नं दान याइ, दान बी। यल व ख्वपया दानपति श्रद्धालुपिन्सं नरां पञ्जरांयागु आयोजना याइबलय् थःथःगु हे बहाःया क्वापाःद्यःयात खतय् तयाः नरां याइगु थासय् तये यंकी। येँ नरां पञ्जरां न्यायेकीबलय् स्वयम्भुइ च्वंगु अमिताभ बुद्धया प्रतिमा हइ न्हिच्छि दान याये धुंकाः अन्तय् अमिताभ बुद्धया प्रतिमा किलागलय् च्वंगु द्यःछेँ चच्छि तयाः कन्हय् सुथय् बाजागाजा सहित हानं स्वयम्भुइ लित्यंकाः नरां पञ्जरां विसर्जन याइ। थ्व नरां पञ्जरांयागु छपाः किपा थ्व यलं खः। यलय् पिम्बहालय् जुयाच्वंगु नरां पञ्जरांया किपा खः। हेमराज शाक्यं च्वया बिज्याःगु सम्यक महादान गुथि नांयागु सफुतिइ नरां पञ्जरांयात नवदान नं धाइ धकाः उल्लेख यानातःगु दु। व सफुतिइ उल्लेख जुयाच्वंकथं बोधिज्ञान लाभया लागि बोधिसत्त्वपिन्सं दान पारमिता पूरा यायेत नवदान यायेमाःगु अनिवार्य धकाः उल्लेख यानातःगु दु। बौद्ध ग्रन्थ बोधिसत्त्व भूमिइ नवदानया नां क्वय् बियाकथं दु धकाः नं उल्लेख यानातःगु दु। गथे कि स्वभाव दान, सर्वदान, दुष्कर दान, सर्वतोमुख दान, सत्पुरुष दान, सर्वाकार दान, विद्यार्थाथिक दान, ईहामुत्र सुख दान व विशुद्ध दान। थन झीगु पञ्जरांयागु किपा जुल। आः सम्यक दान। सम्यकयागु अर्थ बांलाःगु खः, तर दानया सन्दर्भय् सम्यकयागु अर्थ विशेष प्रकारयागु दान खः। देशय् दक्व दीपंकर तथागतयागु प्रतिमायात निमन्त्रणा यानाः देशय् दक्व विहारया संघ अर्थात् वज्राचार्य व शाक्य भिक्षु संघ सकसितं सार्वजनिक निमन्त्रणा यानाः पञ्जरां सामग्री सहितं भोजन नापं दान यायेगु याइ। दानयागु प्रकृति स्वयेबलय् थ्वयात संघ भोजन दान धाये फु। थुगु प्रकारयागु सम्यक क्षेत्रीय स्तरय् जक यायेगु चलन नं दु। ख्वपय् ख्वपया फुक्कं दीपंकर तथागत व संघपिनित जक, यलय् यलया फुक्क दीपंकर व संघयात जक निमन्त्रणा यानाः नं सम्यक याये फु। थ्व छपा ख्वपया सम्यक दानया किपा जुल। आः ख्वपया सम्यक दानया छकूचा भिडियो नं झी स्वये। थ्व नेट खराब जुइ, भिडियो चले मजुल, क्षमा याना बिज्याहुँ। ख्वपय् छगू गुथि अन्तर्गत हरेक वर्ष माघ संक्रान्तिया दिनसं क्षेत्रीय स्तरय् सम्यक मानय् यायेगु परम्परा दु। यलय् न्यादँय् छक्वः फागुन शुक्ल चौथिया दिनसं सम्यक मानय् यायेगु परम्परा दु। यलय्‌यागु सम्यकयात इतिलहने सम्यक धायेगु याइ। इतिलहने सम्यकय् ख्वप व किपूया दीपंकर तथागतयागु प्रतिमायात नं निमन्त्रणा याइ। येँय् 12 दँय् छक्वः माघ संक्रान्तिया दिनस स्वयम्भूयागु भुइख्यलय् क्षेत्रीय स्तरय् सम्यक मानय् यायेगु परम्परा दु। सम्यकय् साउन्ड मवल। साउन्ड मवल। वल? साउन्ड वल? वल, वल। वल, वल। यलय् न्यादँय् छक्वः फागुन शुक्ल चौथिया दिनसं सम्यक मानय् यायेगु परम्परा दु। यलय्‌यागु सम्यकयात इतिलहने सम्यक धायेगु याइ। इतिलहने सम्यकय् ख्वप व किपूया दीपंकर तथागतयागु प्रतिमायात नं निमन्त्रणा याइ। येँय् 12 दँय् छक्वः माघ संक्रान्तिया दिनसं स्वयम्भूयागु भुइख्यलय् क्षेत्रीय स्तरय् सम्यक मानय् यायेगु परम्परा दु। सम्यकय् दीपंकर तथागतयागु प्रतिमा अलावा मेमेपिं छुं छुं द्यः देवीपिं नं निमन्त्रणा याइ। प्रव्रजित जुइ धुंकूपिं सकल शाक्य भिक्षु व वज्राचार्यपिं जक उगु पञ्जरां, नरां पञ्जरां व सम्यक दान कायेत योग्य मानय् याइ। थन छगू झी इतिलहने सम्यक पञ्चदानया सम्यक, इतिलहने सम्यकया किपा। थन इतिलहने सम्यकया किपा। थ्व प्रस्तुति तयार यायेत स्वयागु सन्दर्भ ग्रन्थत थथे दु। पञ्चदान बौद्ध पर्व धाःगु छगू किताब डाक्टर रञ्जना बज्राचार्य, प्रकाशक शाक्य जः, बी संघ 2056 यागु। दशपारमिता धाःगु सफू आचार्य भिक्षु कुमार काश्यपं च्वया बिज्याःगु सुखी होतु नेपाल, बुद्ध विहार भृकुटी मण्डप, ने संघ 1123, बी संघ 2060। अन मेगु 2548औं बुद्ध जयन्ती स्वर्ण महोत्सव स्मारिका धाःगु स्मारिका, प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यया लेख नेवाः बौद्ध संस्कृति दानया परम्परा, प्रकाशक 2568औं बुद्ध जयन्ती समारोह समिति रुद्रवर्ण महाविहार ओकुबहाल यलयागु। अले बौद्ध दृष्टिकोणमा दानको महिमा धाःगु पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन त्रिभुवन विश्वविद्यालय बौद्ध अध्ययन केन्द्रीय विभाग कीर्तिपुरया सर प्रा. गौतमवीर बज्राचार्यजुयागु थ्व पावर पोइन्ट प्रेजेन्टेसनयात स्वयाः थ्व जिगुपट्टि प्रस्तुति दय्कागु जुल। द्वं बिद्वं दुसा क्षमा याना बिज्याहुँ। भवतु सब्ब मङ्गलं। सुभाय्। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् दु झी धर्मराज बज्राचार्यजुयात। वसपोलं दानया महिमा, झीगु संस्कृति, दानया महत्वत कयाः न्हू ढंगं पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन यानाः न्हू किसिमं दानया खँयात, दानया महत्व, दानया इतिहासयात थुइकेगु कोसिस यानादिल। वसपोलयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। झीत थुकिं यक्व हे दान सम्बन्धी ज्ञान प्राप्त जूगु दु। झीगु कन्हय्गु ज्याझ्वः कथं झीत कन्हय् शनिबार परिषद्या गुरुमांजु जेनिया बज्राचार्यजुपाखें झीत पुजाभः, अले व पुजाभःया दार्शनिक पक्ष, उकी बारे झीत प्रवचन बीत बिज्यानाच्वंगु दु। झी सकलें कन्हय्गु ज्याझ्वलय् उ जेनिया गुरुमांजुया पुजाभः सम्बन्धी प्रवचनयात न्यना बिज्यानाः झीगु जीवनय् न्हियान्हिथं छ्यलाच्वनागु पुजाभःया खँयात थुइकेत, सय्केगु लागि झी कन्हय् वइ बिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध यानाच्वना, झायादिसँ धकाः अनुरोध यानाच्वना। थ्व झीगु लागि छगू महत्त्वपूर्ण हे जुइ। थौं ज्याझ्वः थन हे क्वचाय्के न्ह्यः जगत संसारय् सकल सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा, मंगल जुइमा धइगु कामना यासें स्वस्ति वाचन याना बिज्यायेत जिं दिपेन्द्र गुरुजुयात जिं थन ब्वनाच्वना। स्वस्ति वः कुरुतां बुद्धा, स्वस्ति देवा ससक्रा, स्वस्ति सर्वाणि भूतानि सर्वकालं सन्तु वः। बुद्ध पुण्यानुभावेन देवतो अर्थ समभिप्रेत सर्वस्तुतिर्संवेदताम्। स्वस्तिर्वो द्विपदे भवन्तु, स्वस्ति वोऽस्तु चतुष्पदे, स्वस्ति वो व्रजतां मार्गे, स्वस्ति प्रत्यागतेषु च। स्वस्ति रात्रो, स्वस्ति दिवा, स्वस्ति मध्ये दिने स्थिते, सर्वापमागमत। सर्वे सत्त्वा, सर्वे प्राणा, सर्वे भूता सकेवला, सर्वे वै सुखिनो सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् पापमागमत्। यानीह भूतानि समागतानि, स्थितानि भूमावथवान्तरिक्षे, कुर्वन्तु मैत्री सततम्। सुभाय्। साधुवाद दु, झीगु ज्याझ्वः थन हे क्वचाय् जुल। झी कन्हय् सकलें कन्हय् झीगु जिं आशा यासें छलपोलपिन्त कन्हय् लागि नं स्वागत यानाच्वना। थौंयात शुभरात्रि।